बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अदबी रंग में योम मई के हवाले से रिपोर्ट पेश है। भूए समूरी बुख, तहरीर सियाल हयात। हर साल 1 मई के सजी दुनिया मज़दूरन जो आलमी ॾींहुं करे मल्हाईंदी है, जंहिंखे योम मई, लेबर डे, वर्कर्स डे या मज़दूरन जो आलमी ॾींहुं भी चयो वेंदो आहे। ही ॾींहुं शिकागो जे शहीदन जे यादि में मल्हायो वेंदो आहे, जेकी 1886 ईस्वीअ में लखनि जे तइदाद में पंहिंजे मुतालबनि जी मञता लाइ गॾु थिया हुआ। हक़ीक़त में मज़दूरनि जे ज़ुल्मनि जी शुरूआत तॾहिं खां थी हुई जॾहिं दुनिया जे सरमाएदारनि पंहिंजा कारखाना क़ाइमु करणु शुरू कया हुआ, जिते 18 कलाक कमु करणो पवंदो हो ऐं हफ़्ते जी का मोकल बि न हूंदी हुई। न सिर्फ़ एतिरो, पर जेकॾहिं को मज़दूर बीमार या ज़ख़्मी थींदो हो तॾहिं बि संदसि का मदद न कई वेंदी हुई। एसि ताईं जो जेकॾहिं कारखाननि में कम दौरान को हादसाती तौरु मरी पवंदो हो तॾहिं बि संदुनि का दाद रसी न कई वेंदी हुई। ग़ुरबत जे घाणे में पीड़ल मज़दूर पंहिंजे पेट जी दोज़ख बुझाइण ऐं पंहिंजे बचनि खे फाका कशी खां बचाइण लाइ जीउ जोखे में विझी 24 कलाक कंहिं ग़ुलाम वांगुरु कमाईंदा हुआ। पर हेॾी जफ़ाकशी बावजूद मज़दूर नसुल दर नसुल कसम परसी जी हालत में पहुची वेंदा हुआ ऐं सरमाएदार अमीर खां अमीर थींदा वेंदा हुआ। उन करे हिकु ॾींहुं ग़ुरबत, अफ़लास, तंगदस्ती, वेगाणप ऐं मजबूरनि जी ज़ंजीरनि में क़ैद माण्हुनि हिमत कई, बग़ावत कई, रत वहियो, के शहीद थिया, के ज़ख़्मी थिया, के गिरफ़्तार थिया ऐं केतिरनि खे मौत जूं सज़ाऊं आयूं। पर आख़िरकार खेनि कामयाबी नसीब थी ऐं खेनि सिर्फ़ 8 कलाक जो वक़्तु मुक़ररु कयो वियो ऐं सिहत जे हवाले सां बि कुझु मराहतुनि जो ऐलान कयो वियो। उनखां पोइ हर साल ही ॾींहुं मल्हायो वञे थो, पर इंतिहाई अफ़सोस सां चवणो पवे थो त अॼु बि मज़दूर जी हालत में सुधारो न आयो आहे। जेतोणीकि दुनिया में जेका बि तरक़ी थी आहे, उनमें पुरहत जे हथनि जो रत, जिस्म जो पघर ऐं ज़हनी तख़लीक़ जो शऊर शामिल आहे। हूअं त ज़िंदगी जे हर शोबे में महिनत कंदड़ माण्हू मज़दूर ई आहे। उस्ताद खां वठी इंजीनियर ताईं, पटेवाले खां वठी प्राइम मिनिस्टर ताईं, हारीअ खां वठी ज़मींदार ताईं, गॾह गाॾो हलाईंदड़ खां वठी जहाज़ उॾारींदड़ ताईं, राज़ा, वाढा, हजाम, मोची, लोहार, धोबी, कुड़मी, कासबी सभु मज़दूर ई आहिनि। पर बदकिस्मतीअ सां हालात जे वहकिरे, दौलत जी चमक, पैसे जे रोब, इक़्तिदार जे नशे, एयर कंडीशन जे मज़न ऐं ॿियनि आसाइशनि कुझु माण्हुनि खे मज़दूर मां मग़रूर बणाए छॾियो आहे ऐं उहे चालाकीअ सां नौकर मां आका बणिजी विया आहिनि, जंहिं करे समाजी अणबराबरी जो अहसासु उभरी पियो ऐं ॾाढ, वहशत ऐं दरिंदगी माण्हूअ मां माण्हूपो खसे छॾियो, जंहिंजे नतीजे में हिकिड़ा ॿियनि ते हुकुम हलाए अमीर खां अमीर थींदा विया ऐं ॿिया बदहाली, बेवसी, ग़ुरबत, अफ़लास ऐं तंग दस्ती जी चकीअ जे ॿिनि पुड़नि में सॼी उमिरि पीसजण लॻा। अहिड़ी तरह अॼु ताईं हिकिड़ा टाक मंझंदि जो टहकंदड़ रोड ते डामर हारिनि था ऐं ॿिया एसीअ में आराम कंदे बि थकिजी पवनि था। हिकिड़नि जा ॿार ईद ते बि हसरतुनि जे पहाड़ हेठां चुड़नि ऐं चिंघनि था त ॿियनि जा कुता बि ओभरूं बचाइनि था। अहिड़े अढंगाई जी इंतिहा आहे त अॼुकल्ह योम मई जे ॾींहं ते बि हक़ीक़ी मज़दूर पंहिंजे कम में मसरूफ़ आहे ऐं नाम निहाद मज़दूरनि जा हमदर्द 5 स्टार होटलनि में उन्हनि ते मकाला पढ़ी हुकूमत खां चंदा उगाड़नि था। ईअं जीअं लतीफ़, सचल ऐं ॿियनि सिंध जे साझाहवंदनि जे वर्सनि ते सिंध जा हक़ीक़ी मारू उन्हनि जे आफ़ाक़ी पैगाम ॿुधण खां बि क़ासिर हूंदा आहिनि, पर चंद हुकूमती नाम निहाद माण्हू 5 स्टार होटलनि में मथनि मकाला पढ़ी सक़ाफ़त खाते खां ॾोकड़ उगाड़ींदा आहिनि। हालांकि अॼु बि मज़दूर जी हालत शाह साईं जे इन बैत जहिड़ी आहे त आणीन ऐं चाढ़ीन ॾुठ ॾिहाड़ी सूमरा, या वरी जीअं उर्दू जो शेर आहे त सो जाते हैं फुटपाथ पे अखबार बिछा कर, मज़दूर कभी नींद की गोली नहीं खाते। या अॼु बि संदुनि हालत ईअं आहे त ततल ॾींहुं तगार मथे ते मज़दूर जे, ततल ॾींहुं तगार मथे ते मज़दूर जे, पोइ बि उनजा ॿार अंग उघाड़ा ईद ते। अॼु बि मज़दूर जे ॿारनि खे संदुनि माउ इहो दिलासो ॾेई सुम्हारे थी त निंड में फ़रिश्ता ताम खणी अचनि था। अॼु बि अमीर माण्हू जन आलीशान महलातुनि में आरामी हूंदा आहिनि, उन्हनि जी तामीर कंदड़ राज़ो पुराणी झूपड़ीअ जे विथनि मां आसमान ॾिसंदो आहे। आलीशान सोफ़ा सेट, बेड ऐं अलमारियूं ठाहींदड़ वाढे जे घर में
काठ जूं आम खटूं भी सुर जूं न हूंदियूं आहिनि। इहो ई सबबु आहे जो बुख बदहाली तंग दस्ती खां तंग अची केतिरनि ई नौजवाननि ख़ुदकुशियूं कयूं ऐं केतिरनि ई माउरुनि पंहिंजनि बचनि जा सुॾिका बर्दाश्त न करे पंहिंजनि ज़िंदगियुनि जा अंत आणे छॾिया। जॾहिं मुआशिरो अमीरी ऐं ग़रीबी में ईअं विरहाइजी वञे जो उस्ताद बुखारी खे लिखणो पवे, तुंहिंजे मेज़नि ते तरह ताम अचनि, खाइनि कांग कुता जूठा जाम बचनि, आऊं कीअं लूण चखियां, मुंहिंजा मारूअड़ा रोज़ा रोज़ रखनि। यादि रखणु घुरिजे त जॾहिं मुआशिरा तबक़ाती मतभेद जो शिकार थींदा आहिनि त महरूमियूं जनम वठंदियूं आहिनि ऐं महरूमियूं या त मुजरिम पैदा कंदियूं आहिनि या ख़ुदकुशियुनि जा अंग वधाईंदियूं आहिनि। तंहिं करे हुकूमत खे घुरिजे त ग़ुर्बत घटाइण लाइ के ठोस अमली क़दम खणे ऐं मज़दूरनि खे पेरनि ते बीहण लाइ खेनि हुनरी सिख्या ऐं मुनासिब रोज़गार जा ज़रिया फ़राहम करे, न कि खेनि मुख़्तलिफ़ नालनि सां ख़ैर ख़ैरातूं ॾेई पिनण ते हिरायो वञे, जीअं मुआशिरे मां ऊच नीच वारी कैफ़ियत ख़तमु थिए, जंहिंजी निशानदही सवें साल अॻु शाह साईं कई हुई त कंहिं कंहिं गुंदीअ अनकणा भूं समूरी बुख। तहरीर ऐं आवाज़ सियाल हयात। दोस्तो, तव्हांखे असांजी हीअ रिपोर्ट कीअं लॻी? पंहिंजा राया ज़रूरु ॾींदा ऐं ॾिसंदा रहंदा असांजो यूट्यूब चैनल अदबी रंग।